रही करके प्राइवेट वाले में गे हन संगवारी हो। तो ऐसे ऐसे ताय, कभी कभी विषम परिस्थिति आ जाथे, तो ये सब से लड़े बर लगथे, कैसे करबे। और बस घर परिवार अच्छा रहे, सब स्वस्थ रहे, काबर कि सब स्वस्थ रहथे ना तो मन भी शांत रहथे संगवारी हो, माइंड डिस्टर्ब नहीं रहे। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताहू संगवारी हो। आज हमन, मैं अउ भाई जावत हन दुर्ग संगवारी हो, और दुर्ग एकर सेती जात हन काबर कि हमन ला आज अचानक से हॉस्पिटल जाए बर पड़त हवय। और हॉस्पिटल हमन का कारण से जात हन, का इलाज के लिए जात हन, ओला आगे आप सब व्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, एदे पहुँच गए हमन ह हॉस्पिटल में। बैठे हैं, भीड़ रथे संगवारी हो, यहाँ पीछे कैमरा से दिखात हूँ। खतरा है एकर आवाज में। अच्छा नहीं। अरे कांच में टकरा के डोकरी, कांच नहीं दिखत। तहूँ देख के झपा मन छे। हमर पारी नहीं है संगवारी हो, अब्बड़ देर हो गए। ए बेचारा ल उंघासी लग गए हे। हमन नहीं है करा के इलाज कराए बर हम संगवारी हो एदे। सलोनी हो गए एदे। देख सकते हो एदे, अतेक सुंदर आँखी। आज से ना, का बोलते हैं, एक महीना हो गया ना रे, तो 2 महीना पहले वाले संगवारी हो, का कहते, एकर लेफ्ट, मतलब लेफ्ट साइड के जो आँखी है ना, ओकर करवाए बर, चीरा मरवाए बर। सलोनी होथे एकर में टूरा में अब्बड़। अभी ये आँखी ल करही संगवारी हो, ढेबर आ गए कर तो। देख के तहूँ मन झपा देबे कांच वांच में। ये एकदम टाइम लगथे संगवारी हो, टाइम आए रहे ना, तो का कहथे, के बजे का रहे रे? 11 बजे, 11 बजे का आया है हमन ला, का कहथे, 4 बजे गए हन का घर ना, 3-4 बजे। 4, 4:30 बजे। 4, 4:30 बजे गए हन, बहुत लेट हो गइस। मैं यही बस आहन संगवारी हो, एकर आँखी में चीरा मारी, बहुत परेशान रहथे, यहाँ फूलथे उलथे करके। अब एकदम ज़्यादा फूल गए, सूजन आ गए, तो ओकरे बर करके। चलो ठीक है, आप मन बने रहो व्लॉग में। एकर पारी तभी आए नहीं, ढोलना में आए हैं। तो संगवारी हो, बहुत वेट करे लगथे इहाँ। कहाँ तेल ले देख सकते हो, तो सुत सुत के पहाड़ संगवारी हो एदे। मोबाइल देख देख। कोई भी एंगल से पेशेंट लगा थे। बहुत वेट करे लगथे, मजा हुई है तो मैं आ जाओ संगवारी, अच्छा इलाज होथे यहाँ, बहुत अच्छा ट्रीटमेंट होथे करके मनाए। नहीं ते तो सरकारी हॉस्पिटल में जाबो कहा कि सर, हमरे गांव तीर के मेड़ेसरा के बंद करना एकदम। त इंचे लाहन संगवारी हो तो। मुड़ी धमके लग गे, मैं सुबह से कुछु नहीं खाऊँ, एक थोक बहुत खा भी आए हुए, मैं कुछु नहीं खाऊँ संगवारी हो, एकदम भूख लगत मोला। एकर ट्रीटमेंट हो जाई, तहन हमन कइसे कुछु खाए बर जाबो। माथा धमकत भूख के मारे। चल खा पानी, पानी। कहाँ ले? नीचे में रोड ले। चल रे, ते भी खाबे का? दोनों झन खाबो। दोनों झन एक साथ जाबो संगवारी हो। ए संगवारी हो, बिचारा के सलोनी निकल गे। निकल न रे, पोज मारत रहिस हे अभिच्चे। ये कंटे। मुस्तफा। मुस्तफा। कइसे बेधित रही सूजी ला? सीधा आँखी में पेलथे ये संगवारी हो, एकदम नहीं। अब जाबो संगवारी हो, थोड़ा देर बस रुकबो। बहुत देर के आए हमन, के बजे कहाँ रे? 11 बजे के आए हे, यहाँ देख सकथो। उल्टा दिखत हे आप मन ला। 4 बजे जात हे, 4 बज भी गे दे। इतना देर ले कुछ नहीं खाना, मोर आँखी कान मन पूरा गए हो गए हैं भूख के मारे। ये देख, बाहर निकल के कुछ खाबो, घर के खाना फेर बजी आज। बेचारा अभी अंधरा हो गया, कनवा। अंधेरी अंधेरा दाई दादा ना, जगत घुमा दिए रे। और कुछ बोले के शक्ति नहीं है अभी, चुप। चलो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो। बेचारा मोर भाई ह कल लइक लइके ए दे। कति ल देखथस रे? ओ सलोनी ह बहुत दिन हो गे रिहिस संगवारी हो, मन ठीक हो जाही करके ओ नहीं करे हन, हो जाथे, माड़ जाथे करके। तो एक आँखी तो यहींच करवाहन तो ठीक हो गे, फिर वो दोनों आँखी में हो रिहिस, फिर एक आँखी के लबी लाहन तो ज़्यादा जम गे रिहिस हवय, तो अभी करे होला। तो देखो अब ठीक हो जाही 15-20 दिन में। चलो ठीक है, आप मन बने रहो। तो संगवारी हो, फाइनली मोर भाई के इलाज हो गे हवय और हॉस्पिटल से बाहर निकलेन ना, तो मोला बहुत जोर से भूख लगत रहिस, तो कुछ खा लेन। फिर फोन में जब तक चार्ज खत्म हो गे रहिस, बंद हो गे रहिस हे, तो आगे कंटिन्यू नहीं कर पाहव वीडियो ला। अभी थोड़ा देर पहले आए हन संगवारी हो, मन तकरीबन 6, 6:30 बजे, और अभी टाइम होथे 8, 8:30 होथे संगवारी हो। बढ़िया फ्रेश व्रेश होए के बाद मस्त वीडियो ल बनावत हों ए दे। तो बहुत अच्छा ट्रीटमेंट होथे संगवारी हो वहाँ, और दोबारा शिकायत आए नहीं। जब पहली आँखी के ट्रीटमेंट कराइस ना भाई हा, तो हमन ला उम्मीद नहीं रहिसे कि ठीक हो जाही करके, काबर कि ना ओकर ट्रीटमेंट होए के बाद भी आँख फूले रहय। तो देख लेथन ऐसे करके रहिस, एक आँख के अगर ठीक हो जाही तो फिर सेकंड आँख के लिए फिर चले जाबो ऐसे करके, नहीं तो दूसरा जगह देखबो करके। तो अच्छा रहिस हे रिजल्ट, मतलब जो पहली आँख के वो करे रहिस ना ट्रीटमेंट, वो हा ठीक हो गे। तो अभी नेक्स्ट टाइम में भाई बोलत रहिस कि हमरे गाँव के पास के दे मेड़ेसरा में हबे संगवारी हो गवर्नमेंट हॉस्पिटल, वहीं से करवाबो करके। तो मैं बोले हूँ प्राइवेट प्राइवेट होथे और गवर्नमेंट गवर्नमेंट, भले ट्रीटमेंट दोनों में अच्छा होथे, लेकिन गवर्नमेंट में थोड़ा लेट लतीफ हो जाथे, ऐसे करके मैं बोले हूँ प्राइवेट ही ठीक रही करके, प्राइवेट वाले में गेन संगवारी हो। तो ऐसे ऐसे तय कभी कभी विषम परिस्थिति आ जाथे, तो ये सब से लड़े बर लगथे, कैसे करबे। और बस घर परिवार अच्छा रहे, सब स्वस्थ रहे, काबर कि सब स्वस्थ रथे ना तो मन भी शांत रथे संगवारी हो, माइंड डिस्टर्ब नहीं रहे तो काम धाम भी करबे त काम धाम में मन घला लगथे, तेकरे वजह से। अउ अगर कोई घर में कोनो ला प्रॉब्लम हे तो ना तो चैन से खा सकस, ना पी सकस, ना सो सकस, कुछ भी अच्छा से नहीं हो पाए संगवारी हो करके, जितना जल्दी हो सके सबसे मुक्त हो जाओ करके गे हन संगवारी हो। वो अच्छा हेबे, बढ़िया मस्त इलाज हो गे, भाई भी अब शांति से रही। ओकर आँख में आज पट्टी लगे संगवारी हो, तो 24 घंटा रखथे, तो अभी ऐसे बंधा हे, एक आँख से देखत हे ओहा। कल सुबह खोलही ओला, और दवाई वगैरह भी दे हवय, बहुत सारा दे हे, चार पाँच ठो हे, और एक ड्रॉप भी दे हवय। तो आज के ब्लॉग में इतना ही रहिस संगवारी हो, और कमेंट करके बताहू आप मन ला ब्लॉग कैसे लगिस हवय। तो फिर मिलबो अगले ब्लॉग वीडियो के साथ। तब तक के लिए आप सब ला जय श्री राम, जय भोले, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय माता दी।